शाहपورचाकर भरिसां चौदगी में सिरनि जे भठनि ते प्लास्टिक जा जूता साड़ण ख़िलाफ़ ॻोठाणनि एहतजाज कयो। क़ौमी अवामी तहरीक जा अॻवान महमूद रुखशानी, अली मर्दान खोसो, वकील मुर्तज़ा डाहिरी ऐं परवेज़ कोरी पारां ॻोठ मोआ छोरा खां चौदगी ताईं एहतजाजी रैली कढी वई। रैली खे ख़िताब कंदे अॻवाननि चयो त हिते सिरनि जा सवे भठा हलंदड़ आहिनि, उन्हनि लाइ को बि कानून नाहे। भठनि में काठ ऐं कोयले बदिरां रबड़ जा जूता, टायर ऐं ॿियो ज़हरीलो मादो साड़े इस्तेमालु कयो पियो वञे। उन्हनि जो त ज़हरीले मादे सबबि इलाइक़े वासियुनि जो जीअण जंजाल थी वियो आहे। ऊन्हारे जे गरम मौसम में 3 महीना भठा बंदि कया वेंदा आहिनि, पर ज़िला इंतिज़ामिया ॾेती एवज़ हर ॻाल्हि खां ॼाण बणियल आहे। सिरनि जे भठनि ते अफ़गानी पठाणनि जी लोध अची हिते ॻोठ ॿधा आहिनि, जिन खे मुक़ामी वॾेरनि ऐं नादरा जी रिश्वतख़ोर अहलकारनि तरफ़ां शनाख़्ती कार्ड ऐं डोमिसाइल पिणु जारी थियल आहिनि। हुननि मुतालबो कयो त सिरनि जे भठनि खे इंसानी आबादी खां ॿाहिरि हटायो वञे ऐं भठनि में काठ जे इस्तेमाल खे यक़ीनी बणायो वञे।